सुप्रीम कोर्ट पाकिस्तान मुस्लिम लीग काफ़ जी अगवान, चौधरी परवेज़ लाइ तरफ़ां पंजाब जे वॾे वज़ीर जी चूंड जे हवाले सां डिप्टी स्पीकर जी रोलिंग ख़िलाफ़ु दाख़िल कयल दरख़्वास्त ते हमज़ा शहबाज़ खे सूमर ताईं ट्रस्टी वॾे वज़ीर तौरु कमु करण हिदायत करे छॾी आहे पंजाब जे वॾे वज़ीर वारे मामले ते पाकिस्तानी सियासत में वॾी गर्मा गर्मी ॾिसण में अची रही आहे मौलाना फज़लुर रहमान हिकु भेरो ॿीहर इदारनि ज़िक्र कयो आहे त मरियम नवाज़ बि इहो चई छॾियो आहे त बसि हाणे घणो इमरान ख़ान श्रीलंका जहिड़ी सूरत हाल खां ख़बरदार कयो आहे त फवाद चौधरी बि ताक़तवर कुत परे रहण जी सलाहु ॾिनी आहे छर्जील गुजराती ख़त खे इमरान ख़ान जी नाकामी जो सबबु करार ॾिनो त शेख रशीद वरी बेतमादी रिथ जी सलाहु ॾेई छॾी आहे पाकिस्तान मुस्लिम लीग नून जी मर्कज़ी नाइब सदर मरियम नवाज़ सुप्रीम कोर्ट जी बैंच ते बेतमादी ज़ाहिर करे छॾी आहे हुन चयो आहे त यकरफ़नि फ़ैसिलनि सिर झुकाइण जी उमेदु असां मां न रखी वञे घणो थियो ॿिए पासे इतिहाद जे सरबराह मौलाना फज़लुर रहमान इनकशाफ़ कयो आहे त हुकूमत खे चयो वेंदो आहे त न त बुहरान पैदा करे छॾींदासीं हुन इदारा ख़ामोश थी वेहनि त को बि बोहरान नाहे इमरान ख़ान पंहिंजे बयान में चयो आहे तहरीक परे नाहे जॾहिं माण्हू रोडनि ते निकिरी ईंदा राणा सनावला चयो पीटीआई जंहिं फ़ैसिले ते ख़ुशियूं मल्हायूं उहो ई फ़ैसिलो संदनगिची में पइजी वियो इलेक्शन कमीशन खां मुतालबो आहे त फॉरन फंडिंग केस जो फ़ैसिलो जल्द जारी कयो वञे फवाद चौधरी मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो डिप्टी स्पीकर जी रूलिंग आइन जे ख़िलाफ़ु आहे हुन ताक़तवर क़वतुनि खे चवां थो पाकिस्तान सां हथ चिरांदि न कनि सिंध जे इतिलात वारे वज़ीर शर्जील मेमण चयो आहे इमरान ख़ान खे अमरीकी न गुजराती ख़त ते नाकामी मिली कराची में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे कन हुन चयो त इमरान ख़ान आसिफ़ ज़रदारी ऐं पीपल्स पार्टी ते कूड़ा इल्ज़ाम लॻाया जंहिं माफ़ी वठे ॿिए पासे शेख रशीद मर्कज़ ऐं पंजाब में बेआतमादी आणण जी सलाहु ॾेई छॾी आहे सिंध चवणु आहे क़ौम ॾिसी वरितो त नवाज़ शरीफ़ ऐं आसिफ़ ज़रदारी हिकु लाहौर में सॼो कमु प्लानिंग तहत थियो आहे हाणे सुप्रीम कोर्ट आख़िरी उमेदु आहे ॿिए पासे तलाल चौधरी चयो इमरान ख़ान हाणे नई नून लीग ॾिसंदो चमाट जो जवाबु मुक सां ॾिनो वेंदो